अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय मोहन यादव। सुन रे यार देखी भइली बीमार चढ़ली जवनिया में भइल बा बुखार। सुन रे यार देखी भइली बीमार चढ़ली जवनिया में भइल बा बुखार। तो देखिए कि यारवा रे भइल बानी पागल है पत्थर की के तो देखिए कि यारवा रे भइल बानी पागल है पत्थर की के देखिए कि यारवा रे भइल बानी पागल है पत्थर की के आरके रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा। पतली कमर एकर बाटे कचनारे तो पला ढोलिया ई रखले उघारे। अहिरे दादा पतली कमर एकर बाटे कचनारे तो पला ढोलिया ई रखले उघारे। तो सारा होई लइका के दिल बाटे पागल है पत्थर की के देखिए के यारवा रे भइल बानी पागल है पत्थर की के देखिए के यारवा रे भइल बानी पागल है पत्थर की के संजय सोने ही से दिलवा बलागल राजा विरंजन संगे रहे भागल। संजय सोने ही से दिलवा बलागल राजा विरंजन संगे रहे भागल। तो सोनुआ के देख के दिलवा पागल है पत्थर की के देखिए के यारवा रे भइल बानी पागल है पत्थर की के